अभी ले 12 बजल बा, इतना भूख लागल बा हमरा, हम का करी, कैसे टाइम काटी। अभी सवेरे ले भूखे के बा। काम करो तनी, टीवी देख लेता नहीं। निशा आज भूखल बनी तो आज टीवीओ पर खाली खाई वाला दिखावता। जाता नहीं भाभी भेड़ी, उनकर से बात करे में टाइम पास हुई। गरम गरम समोसा बनाऊंगी, ननदों को ललचाऊंगी, और नंदों को खिला के समोसा सासू से खूब पिटवाऊंगी। भाभी क्या करो तनी? समोसा बनाओ तनी। समोसा ली ना, ली खाई ली। जानता रू दीदिया, मालती दीदी के बेटा के तिलक में ई व्यवस्था रहे, इतना व्यवस्था रहे कि तू पूछो मत। जानता रू, बलिया से हलवाई बोलाव रहे पूरी बनावेला, अब बंगाल के हलवाई आई रहे रसगुल्ला बनावेला। मिर्ती तो राबड़ी में लपेट लपेट पतल पर चलत रहे। कौन आइटम ना रहे, लिट्टी चोखा, नान बन रहे, ओकरा बाद बटर नान अलगे रहे, सादा नान अलगे रहे, कुलचा अलगे रहे, दही बड़ा रहे, पानी पूरी रहे, चाउ। भैया क्या करता है? जहाँ जाता नहीं वो खाली खाए की बात चलता। सब हमारा फेवरेट खाना बा। 4 बजता अभी 6 घंटा और कटे बा, तब सूत जाम तो सवेरे खाए के मिली। फुआ आइसक्रीम खाएं? आइसक्रीम, वो भी चॉकलेट फ्लेवर, हमारा फेवरेट बा। लेकिन बरत कइले बानी ना बाबू, तू ही खा लो। ठीक बा। अब तो हमरा चक्रव्यूह से ना बच पाई। बबनी जी, तनी भैया के फ्रिज में से पानी निकाल के दे दी तो। आओ तनी। भूखलो बानी तब भाभी के चैन उठे, पानी हम ही दी। इतना सारा मिठाई, सब हमार फेवरेट बा। का करी, भूख लागल बा। एक काम करतानी, एगो खा लेतानी। खा लेतानी। एक काम करो तनी, सब खा ले तनी।
करे तोरा एक दिन भूखल ना बर्दाश्त भइल हो? माई हमरा से ना बर्दाश्त भइलो। ना बर्दाश्त भइल तरह से अतना सुन धोले रहनी हो आ पंडित जी कह के गइल हन कि कुछो गलती होई तो एकर उल्टा प्रभाव होई। चलो तोरा के हम बताओ तनी।